आर्तत्राण अंतर्जामी आ भक्तर भगवान सत्य धर्म रक्षा तथा असत्य अधर्म विनाश पाई जुगे जुगे अवतार नियंती तांकर से 10 अवतार सह जीव जगत विवर्तन सामंजस्य रही से संपर्क में मोर एक कविता। विचित्र सर्जना तुम है विश्वास्रष्टा भाभी भी हुएनी तुम जादू करी छोटा आहे जादू कर धर्म रक्षा धर्मर विनाश पाईकी जुगे जुगे अवतार तुम न जाने की आहे जादू कर 10 अवतारे तुम 10 गोटी रूप दासह जोड़ीच तुम सृष्टि अपरूप आहे जादू कर मीन अवतार जात कल जल चर कच्छप रूपरे सृष्टि उभय चरर आहे जादू कर बराह मूर्ति पशु जगतर चिल नरसिंह रूप आदि मानव सर्जिल आहे जादू कर पंचमी बामन मूर्ति सुंदर देव समशोभा दिशे नर रूप सही सब आहे जादू कर षष्ठ अवतार तुम कहिबा अधिक परशुराम अवतार वीरर प्रतीक आहे जादू कर अस्त्र धारण शिखिला सुरक्षा पाईकी जीविका निर्वाह पाई सहज जानिकी आहे जादू कर सौम्य आउ शांत मूर्ति राम अवतार ताई बसती शिखिला मानव एथिर आहे जादू कर बलराम अवतार सहित सहजे मनीषर सांसारिक जीवन को बुझे आहे जादू कर भल मंद तथ्य सह ज्ञान आहरण बुद्ध अवतार तुम जने सर्वजन आहे जादू कर कल्कि रूप नहीं प्रभु शेष अवतारे माटीर मनीष शेषे मिशिब माटीरे आहे जादू कर 10 अवतार सहजीव विवर्तन अतुट सामंजस्य सृष्टि रे अनन्य आहे जादू कर जय जगदीश हरे जय जगदीश नाही अवतार हे अवतारी पुरुष जय जादू कर असीम अनंत सृष्टि तुम्हारी भीतरे दर्शन पाइबा पाई डाकई कातरे आहे जादू कर प्रतिध्वनि शुभे देख तो मन भीतर रही मुहि सेही दक्ष जादू कर दक्ष जादू कर।